बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। सूरतुन अंज़लनाहा व फ़रदनाहा व अंज़लना फ़ीहा आयातिन बय्यिनातिन लअल्लकुम तज़क्करून। हीअ हिकु सूरत आहे जेका असां नाज़िल फरमाई ऐं असां हिन जा अहकाम फ़र्ज़ कया ऐं असां हिन में रोशन आयतूं नाज़िल फरमायूं त जीअं तव्हां नसीहत हासिल करियो। الزانية والزاني فاجلدوا كل واحد منهما 100 جلدة ولا تأخذكم بهما رأفة في دين الله إن كنتم تؤمنون بالله واليوم الآخر وليشهد عذابهما طائفة من المؤمنين। जेका ज़िना करण वारी औरत ऐं ज़िना करण वारो मर्द हुजे त इन्हनि मां हर हिक खे 100 कोड़ा हणो। ऐं जेकॾहिं तव्हां अल्लाह ऐं आख़िरत जे ॾींहं ते ईमान रखो था पोइ तव्हांखे अल्लाह जे दीन में इन्हनि ते को तर्स न अचे ऐं घुर्जे त इन्हनि जी सज़ा जे वक़्तु मुसलमाननि जो हिकु टोलो हाज़िर हुजे। الزاني لا ينكح إلا زانية أو مشركة والزانية لا ينكحها إلا زان أو مشرك وحرم ذلك على المؤمنين। ज़िना करण वारो मर्द बदकार औरत या मुशरिका सां ई निकाह कंदो ऐं बदकार औरत सां ज़ानी या मुशरिक ई निकाह कंदो ऐं इहो ईमान वारनि ते हराम आहे। والذين يرمون المحصنات ثم لم يأتوا ب4 شهداء فاجلدوهم 80 جلدة ولا تقبلوا لهم شهادة أبدا وأولئك هم الفاسقون। ऐं जेकी पाकीज़ा औरतुनि ते तुहमत हणनि पोइ 4 शाहिद न आणनि त इन्हनि खे 80 कोड़ा हणो ऐं इन्हनि जी शाहिदी कॾहिं बि न मञो ऐं इहे ई फासिक आहिनि। إلا الذين تابوا من بعد ذلك وأصلحوا فإن الله غفور رحيم। पर जेकी इन खां बाद तौबा कनि ऐं पंहिंजी इस्लाह कनि पोइ बेशक अल्लाह बख़्शींदड़ महिरबान आहे। والذين يرمون أزواجهم ولم يكن لهم شهداء إلا أنفسهم فشهادة أحدهم 4 شهادات بالله إنه لمن الصادقين। ऐं जेकी पंहिंजे औरतुनि ते तुहमत लॻाइनि ऐं इन्हनि वटि पंहिंजे पाण खां सवाइ शाहिद न हुजनि त इन्हनि मां अहिड़े हर हिक जी शाहिदी ही आहे त अल्लाह जे नाले सां 4 भेरा शाहिदी ॾे त बेशक उहो सचो आहे। والخامسة أن لعنة الله عليه إن كان من الكاذبين। ऐं 5 शाहिदी इहा हुजे त इन ते अल्लाह जी लानत हुजे जेकॾहिं उहो कूड़नि मंझां हुजे। ويدرأ عنها العذاب أن تشهد 4 شهادات بالله إنه لمن الكاذبين। ऐं औरत खां सज़ा खे इहा ॻाल्हि टारींदी त उहा अल्लाह जो नालो वठी 4 भेरा शाहिदी ॾे त बेशक मर्द कूड़नि मंझां आहे। والخامسة أن غضب الله عليها إن
كان من الصادقين ऐं पंजे भेरे शाहिदी ॾे त औरत ते अल्लाह जो कहर हुजे जेकॾहिं मर्द सचनि मंझां हुजे ولولا فضل الله عليكم ورحمته وأن الله تواب حكيم ऐं जेकॾहिं अल्लाह जो फज़ल ऐं उन जी रहमत तव्हां ते न हुजे हा ऐं ही त अल्लाह वधीक तौबा क़बूल कंदड़ हिकमत वारो आहे त हू तव्हांजा राज़ खोले छॾे हा إن الذين جاءوا بالإفك عصبة منكم لا تحسبوه شرا لكم بل هو خير لكم لكل امرئ منهم ما اكتسب من الإثم والذي تولى كبره منهم له عذاب عظيم बेशक उहे माण्हू जिन वॾो बुहतान हयो उहो तव्हां मंझां ई हिकु टोलो आहे तव्हां उन बुहतान खे पंहिंजे लाइ बुरो न सम्झो बल्कि उहो तव्हांजे लाइ बहितर आहे इन्हनि मां हर शख़्स जे लाइ उहो गुनाह आहे जेको उन कमायो ऐं उन्हनि मां उहो शख़्स जंहिं उन बुहतान जो सभिनी खां वॾो हिसो खयो उन जे लाइ वॾो अज़ाब आहे لولا إذ سمعتموه ظن المؤمنون والمؤمنات بأنفسهم خيرا وقالوا هذا إفك مبين ईअं छो न थियो जो जॾहिं तव्हां उहो बुहतान ॿुधो हो त मुसलमान मर्द ऐं मुसलमान औरतूं पंहिंजे माण्हुनि ते चङो गुमान कनि हा ऐं चवनि हा ही पधरो बुहतान आहे لولا جاءوا عليه بأربعة شهداء فإذ لم يأتوا بالشهداء فأولئك عند الله هم الكاذبون इन ते 4 शाहिद छो न आंदाऊं पोइ जॾहिं इन्हनि शाहिद न आंदा त उहे ई अल्लाह वटि कूड़ा आहिनि ولولا فضل الله عليكم ورحمته في الدنيا والآخرة لمسكم فيما أفضتم فيه عذاب عظيم ऐं जेकॾहिं दुनिया या आख़िरत में अल्लाह जो फज़ल ऐं उन जी रहमत तव्हां ते न हुजे हा त जंहिं मामले में तव्हां पइजी विया हुयो उन ते तव्हांखे वॾो अज़ाब पहुचे हा إذ تلقونه بألسنتكم وتقولون بأفواهكم ما ليس لكم به علم وتحسبونه هينا وهو عند الله عظيم जॾहिं तव्हां अहिड़ी ॻाल्हि हिक ॿिए खां ॿुधी पंहिंजे ज़बानुनि ते आणींदा हुयो ऐं पंहिंजे मुंहं खां उहा ॻाल्हि चवंदा हुयो जंहिंजो तव्हांखे को इल्मु न हो ऐं तव्हां उनखे मामूली सम्झंदा हुयो जॾहिं त उहो अल्लाह वटि तमामु वॾो हो ولولا إذ سمعتموه قلتم ما يكون لنا أن نتكلم بهذا سبحانك هذا بهتان عظيم ऐं ईअं छो न थियो जो जॾहिं तव्हां उनखे ॿुधो हो त तव्हां चओ हा त असांजे लाइ जाइज़ न आहे जो इहा ॻाल्हि चऊं ए अल्लाह तूं पाक आहीं इहो वॾो बुहतान आहे يعظكم الله أن تعودوا لمثله أبدا إن كنتم مؤمنين अल्लाह तव्हांखे नसीहत फरमाए थो त ॿीहर कॾहिं हिन तरह जी ॻाल्हि जी तरफ़ न मोटिजो जेकॾहिं तव्हां ईमान वारा आहियो ويبين الله لكم الآيات والله عليم حكيم
ऐं अल्लाह तव्हां जे लाइ आयतूं साफ़ बयानु फरमाए थो ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। إن الذين يحبون أن تشيع الفاحشة في الذين آمنوا لهم عذاب أليم في الدنيا والآخرة والله يعلم وأنتم لا تعلمون। बेशक जेकी माण्हू चाहिनि था त मुसलमाननि में बेहयाई जी ॻाल्हि पखेड़िजे, उन्हनि जे लाइ दुनिया या आख़िरत में दर्दनाक अज़ाब आहे ऐं अल्लाह ॼाणे थो ऐं तव्हां नथा ॼाणो। ولولا فضل الله عليكم ورحمته وأن الله رؤوف رحيم। ऐं जेकॾहिं अल्लाह जो फज़ल ऐं उन जी रहमत तव्हां ते न हुजे हा त ज़रूरु उन अज़ाब जो मज़ो चखूं हा ऐं ही त अल्लाह तव्हां ते निहायत महिरबान रहम कंदड़ आहे। يا أيها الذين آمنوا لا تتبعوا خطوات الشيطان ومن يتبع خطوات الشيطان فإنه يأمر بالفحشاء والمنكر ولولا فضل الله عليكم ورحمته ما زكى منكم من أحد أبدا ولكن الله يزكي من يشاء والله سميع عليم। ऐं ईमान वारो शैतान जे कदमनि ते न हलो ऐं जेको शैतान जे कदमनि ते हलंदो आहे पोइ बेशक शैतान त बेहयाई ऐं बुरी ॻाल्हि जो ई हुकुम ॾींदो ऐं जेकॾहिं अल्लाह जो फज़ल ऐं उन जी रहमत तव्हां ते न हुजे हा त तव्हां मां को शख़्स कॾहिं बि पाक न थी सघे। हा अलबत अल्लाह पाक करे छॾींदो आहे जंहिंखे घुरंदो आहे ऐं अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। ولا يأت لأولو الفضل منكم والسعة أن يؤتوا أولي القربى والمساكين والمهاجرين في سبيل الله وليعفوا وليصفحوا ألا تحبون أن يغفر الله لكم والله غفور رحيم। ऐं तव्हां मां फ़ज़ीलत वारा ऐं माली गुंजाइश वारा ही कसम न खणनि त उहे रिश्तेदारनि ऐं मिसकीननि ऐं अल्लाह जी राह में हिजरत कंदड़नि खे माल न ॾींदा ऐं इन्हनि खे घुर्जे त माफ़ कनि ऐं दरगुज़र कनि। छा तव्हां हिन ॻाल्हि खे पसंदि नथा कयो त अल्लाह तव्हां जी बख़्शिश करे ऐं अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। إن الذين يرمون المحصنات الغافلات المؤمنات لعنوا في الدنيا والآخرة ولهم عذاب عظيم। बेशक जेकी बेख़बर पाक दामन मोमिनियाणियुनि ते बोहतान लॻाईंदा आहिनि उन्हनि ते दुनिया या आख़िरत में लानत आहे ऐं इन्हनि जे लाइ वॾो अज़ाब आहे। يوم تشهد عليهم ألسنتهم وأيديهم وأرجلهم بما كانوا يعملون। जंहिं ॾींहुं इन्हनि जे ख़िलाफ़ संदन ज़बानूं ऐं संदन हथ ऐं संदन पेर इन्हनि जे अमलनि जी शाहिदी ॾींदा। يومئذ يوفيهم الله دينهم الحق ويعلمون أن الله هو الحق المبين। उन ॾींहुं अल्लाह इन्हनि खे संदन पूरी सची सज़ा ॾींदो ऐं उहे ॼाणे वठंदा त अल्लाह ई वाज़िह हक़ आहे। الخبيثات للخبيثين والخبيثون للخبيثات
والطيبات للطيبين والطيبون للطيبات أولئك مبرؤون مما يقولون لهم مغفرة ورزق كريم. बुरियूं औरतूं बुरनि मर्दनि जे लाइ आहिनि ऐं बुरा मर्द बुरनि औरतुनि जे लाइ आहिनि ऐं पाक औरतूं पाक मर्दनि जे लाइ आहिनि ऐं पाक मर्द पाक औरतुनि जे लाइ आहिनि। उहे इन्हनि ॻाल्हियुनि खां पाक आहिनि जेकी माण्हू चई रहिया आहिनि। इन्हनि पाक माण्हुनि जे लाइ बख़्शिश ऐं इज़त जी रोज़ी आहे। يا أيها الذين آمنوا لا تدخلوا بيوتا غير بيوتكم حتى تستأنسوا وتسلموا على أهلها ذلكم خير لكم لعلكم تذكرون. ऐं ईमान वारो पंहिंजे घरनि खां सवाइ ॿियनि घरनि में दाख़िल न थियो जेसि ताईं इजाज़त न वठो ऐं इन्हनि में रहंदड़नि ते सलाम न करे वठो। उहो तव्हांजे लाइ बहितर आहे त जीअं तव्हां नसीहत मञो। فإن لم تجدوا فيها أحدا فلا تدخلوها حتى يؤذن لكم وإن قيل لكم ارجعوا فارجعوا هو أزكى لكم والله بما تعملون عليم. पोइ जेकॾहिं तव्हां इन्हनि घरनि में कंहिंखे न लहो तॾहिं बि इन्हनि में दाख़िल न थियो जेसि ताईं तव्हांखे इजाज़त न ॾिनी वञे ऐं जेकॾहिं तव्हांखे चयो वञे वापसि मोटी वञो त तव्हां वापसि मोटी वञो। इहो तव्हांजे लाइ ॾाढो सुठो आहे ऐं अल्लाह तव्हांजे कमनि खे ख़ूब ॼाणण वारो आहे। ليس عليكم جناح أن تدخلوا بيوتا غير مسكونة فيها متاع لكم والله يعلم ما تبدون وما تكتمون. हिन बारे में तव्हां ते को गुनाह न आहे त उन्हनि घरनि में वञो जेकी ख़ासि कंहिंजी रिहाइश जे लाइ न आहिनि जिन मां तव्हांखे नफ़ो वठण जो इख़्तियार आहे ऐं अल्लाह ॼाणे थो जेकी तव्हां ज़ाहिर करियो था ऐं जेकी तव्हां लिकायो था। قل للمؤمنين يغضوا من أبصارهم ويحفظوا فروجهم ذلك أزكى لهم إن الله خبير بما يصنعون. मुसलमान मर्दनि खे हुकुम ॾियो त पंहिंजूं नज़रूं कुझु हेठि रखनि ऐं पंहिंजी शर्मगाहुनि जी हिफ़ाज़त कनि। इहो इन्हनि जे लाइ घणो पाकीज़ा आहे। बेशक अल्लाह खे इन्हनि जे कमनि जी ख़बर आहे। وقل للمؤمنات يغضضن من أبصارهن ويحفظن فروجهن ولا يبدين زينتهن إلا ما ظهر منها وليضربن بخمرهن على جيوبهن ولا يبدين زينتهن إلا لبعولتهن أو آباء بعولتهن أو أبنائهن أو أبناء بعولتهن أو إخوانهن أو بني إخوانهن أو بني أخواتهن أو نسائهن
أو بني أخواتهن أو نسائهن أو ما ملكت أيمانهن أو التابعين غير أولي الإربة من الرجال أو الطفل الذين لم يظهروا على عورات النساء ولا يضربن بأرجلهن ليعلم ما يخفين من زينتهن وتوبوا إلى الله جميعا أيها المؤمنون لعلكم تفلحون ऐं मुसलमान औरतुनि खे हुकुम ॾे त इहे पंहिंजूं नज़रूं कुझु हेठि रखनि ऐं पंहिंजी शर्मगाहुनि जी हिफ़ाज़त कनि ऐं पंहिंजो सींगार न ॾेखारीनि सवाइ जेतिरो बदन जो हिसो पाण ई ज़ाहिर आहे ऐं उहे पंहिंजूं चादरूं पंहिंजे ग़रीबाननि ते पाए रखनि ऐं पंहिंजे सींगार खे ज़ाहिर न कनि पर पंहिंजे मुड़ुसनि ते या पंहिंजे पीउ या मुड़ुसनि जे पीउ या पंहिंजे पुटनि या पंहिंजे मुड़ुसनि जे पुटनि या पंहिंजे भाउरनि या पंहिंजे भाइटनि या पंहिंजे भाणेजनि या पंहिंजे मुसलमान औरतुनि या पंहिंजे बानियुनि जेकी पंहिंजे हथ जी मिल्कियत हुजनि या मर्दनि मां उहे नौकर जेकी शहवत वारा न हुजनि या उहे ॿार जिन खे औरतुनि जे शर्म जहिड़ियुनि शयुनि जी ख़बर न आहे ऐं ज़मीन ते पंहिंजा पेर इन करे ज़ोर सां न हणनि जो इन्हनि जे इन सींगार जी ख़बर पइजी वञे जेका इन्हनि लिकाई आहे ऐं ए मुसलमानो तव्हां सभु अल्लाह ॾांहुं तौबा करियो हिन उमीद ते त तव्हां कामयाबी माणियो وأنكحوا الأيام منكم والصالحين من عبادكم وإمائكم إن يكونوا فقراء يغنهم الله من فضله والله واسع عليم ऐं तव्हां मां जेकी बग़ैर निकाह जे हुजनि ऐं तव्हांजे ग़ुलामनि ऐं बानियुनि मां जेकी नेक आहिनि उन्हनि जा निकाह कराए छॾियो जेकॾहिं उहे फ़क़ीर हूंदा त अल्लाह इन्हनि खे पंहिंजे फज़ल सां गनी करे छॾींदो ऐं अल्लाह वुसअत वारो इल्म वारो आहे وليستعفف الذين لا يجدون نكاحا حتى يغنيهم الله من فضله والذين يبتغون الكتاب مما ملكت أيمانكم فكاتبوهم إن علمتم فيهم خيرا وآتوهم من مال الله الذي آتاكم ولا تكرهوا فتياتكم على البغاء إن أردنا تحصنا لتبتغوا عرض الحياة الدنيا ومن يكرههن فإن الله من بعد إكراههن غفور رحيم ऐं जेकी माण्हू निकाह करण जी ताक़त नथा रखनि उन्हनि खे पाक दामन रहणु घुर्जे एतिरे ताईं जो अल्लाह इन्हनि खे पंहिंजे फज़ल सां गनी करे छॾे ऐं तव्हांजे बाननि ऐं बानियुनि मंझां जेकी माल कमाए ॾियण जी शर्त ते आज़ादी लिखाइण जा तलबगार हुजनि त तव्हां इन्हनि खे इहो मुआहिदो लिखी ॾियो जेकॾहिं तव्हां इन्हनि में का चङाई ॼाणो ऐं तव्हां इन्हनि जी अल्लाह जे उन माल मां मदद करियो जेको उन तव्हांखे ॾिनो आहे ऐं तव्हां दुनियावी ज़िंदगी जो माल हासिल करण जे लाइ पंहिंजनि बानियुनि खे बदकारी ते मजबूर न करियो ख़ासि करे जेकॾहिं उहे पाण बि बचणु चाहींदियूं हुजनि ऐं जेको इन्हनि खे मजबूर कंदो त बेशक अल्लाह उन्हनि जी मजबूर कई वञण खां बाद
घणो बख़्शींदड़ महिरबान आहे। वलक़द अंज़लना इलैकुम आयातिन मुबय्यिनातिन वमसलन मिनल्लज़ीना ख़लौ मिन क़ब्लिकुम वमौइज़तन लिलमुत्तक़ीन। ऐं बेशक असां तव्हांजी तरफ़ रोशन आयतूं ऐं तव्हां खां अॻियनि माण्हुनि जो हाल ऐं रिॼण वारनि जे लाइ नसीहत नाज़िल फरमाई। अल्लाहु नूरुस समावाति वल अर्द मसलु नूरिही कमिश्कातिन फीहा मिस्बाह अल मिस्बाह फी ज़ुजाजह الزجاجة كأنها كوكب دري يوقد من شجرة مباركة زيتونة لا شرقية ولا غربية يكاد زيتها يضيء ولو لم تمسسه نار نور على نور يهدي الله لنوره من يشاء ويضرب الله الأمثال للناس والله بكل شيء عليم। अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन खे रोशन करण वारो आहे। उन जे नूर जो मिसाल अहिड़ो आहे जीअं हिकु ताख़चो हुजे जंहिं में चिराग आहे। उहो चिराग हिकु फानूस में आहे ऐं उहो फानूस ॼणु हिकु मोती वांगुरु चमकंदड़ सितारो आहे जेको ज़ैतून जी बरकत वारे वण मां रोशन थींदो आहे, जेको न ओभर वारो आहे ऐं न ओलह वारो। क़रीब आहे जो उन जो तेल भड़की ॿरी पवे जेतोणीकि उन खे बाहि न पहती हुजे। नूर ते नूर आहे। अल्लाह पंहिंजे नूर जी राह ॾेखारींदो आहे जंहिंखे घुरंदो आहे ऐं अल्लाह माण्हुनि जे लाइ मिसाल बयानु फरमाईंदो आहे ऐं अल्लाह हर शइ खे वधीक ॼाणींदड़ आहे। في بيوت أذن الله أن ترفع ويذكر فيها اسمه يسبح له فيها بالغدو والآصال। उहो नूर उन्हनि घरनि में आहे जिन जी ताज़ीम करण ऐं इन्हनि में अल्लाह जे नाले ज़िक्र करण जो अल्लाह हुकुम ॾिनो आहे। उन्हनि में सुबुह ऐं शाम अल्लाह जी तस्बीह बयानु कंदा आहिनि। رجال لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله وإقام الصلاة وإيتاء الزكاة يخافون يوما تتقلب فيه القلوب والأبصار। उहे मर्द जिन खे वापार ऐं ख़रीदो फ़रोख्त अल्लाह जे ज़िक्र ऐं नमाज़ क़ाइमु करण ऐं ज़कात अदा करण खां गाफ़िल नथी करे, उहे उन ॾींहं खां डिॼंदा आहिनि जंहिं में दिलि ऐं अखियूं फिरी वेंदियूं। ليجزيهم الله أحسن ما عملوا ويزيدهم من فضله والله يرزق من يشاء بغير حساب। त जीअं अल्लाह इन्हनि खे संदन बहितर कमनि जो बदिलो ॾे ऐं पंहिंजे फज़ल सां उन्हनि खे वधीक अता करे ऐं अल्लाह जंहिंखे घुरंदो आहे बेहिसाब रोज़ी ॾींदो आहे। والذين كفروا أعمالهم كسراب بقيعة يحسبه الظمآن ماء حتى إذا جاءه لم يجده شيئا ووجد الله عنده فوفاه حسابه
والله سريع الحساب. ऐं काफ़िरनि जा अमल ईअं आहिनि जीअं कंहिं ऋण पट में उस में पाणीअ वांगुरु चमकंदड़ वारी हुजे। उञायल माण्हू उनखे पाणी सम्झंदो आहे एसि ताईं जो जॾहिं उहो उन वटि ईंदो आहे त उनखे कुझु बि नाहे लहंदो ऐं उहो अल्लाह खे पंहिंजे क़रीब लहंदो सो अल्लाह उनखे उनजो पूरो हिसाब ॾींदो ऐं अल्लाह जल्दी हिसाब कंदड़ आहे। أو كظلمات في بحر لجي يغشاه موج من فوقه موج من فوقه سحاب ظلمات بعضها فوق بعض إذا أخرج يده لم يكد يراها ومن لم يجعل الله له نورا فما له من نور. या जीअं कंहिं गहरे समुंड में ऊंधायूं हुजनि जंहिंखे मथां खां हिकु लहर ढकियो हुजे उन लहर ते हिकु ॿी लहर हुजे पोइ उन ॿी लहर ते ककर हुजनि। ऊंधायूं ई ऊंधायूं आहिनि हिक जे मथां ॿी ऊंधाई आहे। पोइ जॾहिं को पंहिंजो हथु कढे त उनखे पंहिंजो हथ बि ॾिसंदे मालूम न थिए ऐं जंहिं लाइ अल्लाह नूर न बणाए उन जे लाइ को बि नूर न आहे। ألم تر أن الله يسبح له من في السماوات والأرض والطير صافات كل قد علم صلاته وتسبيحه والله عليم بما يفعلون. छा तो न ॾिठो त जेकी कुझु आसमाननि ऐं ज़मीन में आहिनि इहे सभु ऐं पखी पंहिंजा पर पखेड़ींदे अल्लाह जी तस्बीह बयानु कंदा आहिनि। सभिनी खे पंहिंजी नमाज़ ऐं पंहिंजी तस्बीह मालूम आहे ऐं अल्लाह इन्हनि जे कमनि खे खूब ॼाणींदड़ आहे। وَلِلَّهِ مُلْكُ السَّمَاوَاتِ وَالْأَرْضِ وَإِلَى اللَّهِ الْمَصِيرُ. ऐं आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही अल्लाह जे ई लाइ आहे ऐं अल्लाह जे तरफ़ ई मोटणो आहे। ألم تر أن الله يزجي سحابا ثم يؤلف بينه ثم يجعله ركاما فترى الودق يخرج من خلاله وينزل من السماء من جبال فيها من برد فيصيب به من يشاء ويصرفه عن من يشاء يكاد سنا برقه يذهب بالأبصار. छा तो न ॾिठो त अल्लाह नरमी सां ककरनि खे हलाए थो पोइ इन्हनि खे पाण में ॻंढींदो आहे पोइ इन्हनि खे तह बतह करे छॾींदो आहे। पोइ तूं ॾिसंदो आहीं त इन जे विच मां मींहुं निकिरंदो आहे ऐं हू आसमान में मौजूदु बर्फ़ जे पहाड़ुनि मां ॻड़ा लाहींदो आहे। पोइ जंहिं ते चाहींदो आहे उन ते उन्हनि खे सटींदो आहे ऐं जंहिंखे चाहींदो आहे उन खां उन्हनि खे फेरे छॾींदो आहे। क़रीब आहे जो उन जे बिजली जी चमकाट अखियूं खसे वञे। يقلب الله الليل والنهار إن في ذلك لعبرة لأولي الأبصار. अल्लाह राति ऐं ॾींहं खे मटाईंदो आहे बेशक इन में अखियुनि वारनि जे लाइ सम्झण जो मक़ाम आहे। والله خلق كل دابة من ماء فمنهم من يمشي على بطنه ومنهم من يمشي على رجلين ومنهم
يمشي على أربع يخلق الله ما يشاء إن الله على كل شيء قدير. ऐं अल्लाह ज़मीन ते हलंदड़ हर जानदार पाणीअ मंझां पैदा कयो, पोइ इन्हनि मां को पंहिंजे पेट भर हलंदो आहे ऐं इन्हनि मां को ॿिनि पेरनि ते हलंदो आहे ऐं इन्हनि मां को चइनि पेरनि ते हलंदो आहे। अल्लाह जेको चाहींदो आहे पैदा कंदो आहे। बेशक अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। لقد أنزلنا آيات مبينات والله يهدي من يشاء إلى صراط مستقيم. बेशक असां वाज़े बयान कंदड़ आयतूं नाज़िल फरमायूं ऐं अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे सिधी वाट जी तरफ़ हिदायत ॾींदो आहे। ويقولون آمنا بالله وبالرسول وأطعنا ثم يتولى فريق منهم من بعد ذلك وما أولئك بالمؤمنين. ऐं मुनाफ़िक़ चवंदा आहिनि असां अल्लाह ऐं रसूल ते ईमान आंदो ऐं असां इताअत कई, पोइ इन्हनि मां हिकु टोलो उन खां बाद फिरी वेंदो आहे ऐं हक़ीक़त में इहे मुसलमान न आहिनि। وإذا دعوا إلى الله ورسوله ليحكم بينهم إذا فريق منهم معرضون. ऐं जॾहिं इन्हनि खे अल्लाह ऐं उन जे रसूल जी तरफ़ सॾियो वेंदो आहे त जीअं रसूल इन्हनि जे विच में फ़ैसिलो फ़रमाए त उन ई वक़्तु इन्हनि मां हिकु टोलो मुंहुं फेरण लॻंदो आहे। وإن يكن لهم الحق يأتوا إليه مذعنين. ऐं जेकॾहिं फ़ैसिलो इन्हनि जे लाइ थी वञे त उन जी तरफ़ ख़ुशी ख़ुशी जल्दी मां ईंदा आहिनि। أفي قلوبهم مرض أم ارتابوا أم يخافون أن يحيف الله عليهم ورسوله بل أولئك هم الظالمون. छा इन्हनि जे दिलनि में बीमारी आहे या इन्हनि खे शक आहे या छा इहे हिन ॻाल्हि खां डिॼनि था त अल्लाह ऐं इन जो रसूल इन ते ज़ुल्म कंदा, बल्कि इहे पाण ई ज़ालिम आहिनि। إنما كان قول المؤمنين إذا دعوا إلى الله ورسوله ليحكم بينهم أن يقولوا سمعنا وأطعنا وأولئك هم المفلحون. मुसलमाननि जी ॻाल्हि त इहा ई आहे जो जॾहिं इन्हनि खे अल्लाह ऐं उन जे रसूल जी तरफ़ सॾियो वेंदो आहे त जीअं रसूल इन्हनि जे विच में फ़ैसिलो फ़रमाए त उहे अर्ज़ु कंदा आहिनि त असां ॿुधो ऐं इताअत कई ऐं इहे ई माण्हू कामयाब थियण वारा आहिनि। ومن يطع الله ورسوله ويخشى الله ويتقه فأولئك هم الفائزون. ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल जी इताअत करे ऐं अल्लाह खां डिॼे ऐं उन जी नाफ़रमानी खां डिॼे त उहे ई माण्हू कामयाब आहिनि। وأقسموا بالله جهد أيمانهم لئن أمرتهم ليخرجن قل لا تقسموا طاعة معروفة إن الله خبير بما تعملون. ऐं उन्हनि पूरी कोशिश सां अल्लाह जा कसम खयां त जेकॾहिं तूं इन्हनि खे हुकुम ॾींदे त इहे ज़रूरु निकिरंदा
अव्हां फरमायो कसम न खणो, शरीयत जे मुताबिक़ इताअत हुअणु घुर्जे, बेशक अल्लाह तव्हांजे अमलनि खां बाख़बर आहे। قل أطيعوا الله وأطيعوا الرسول فإن تولوا فإنما عليه ما حمل وعليكم ما حملتم وإن تطيعوه تهتدوا وما على الرسول إلا البلاغ المبين। अव्हां फरमायो अल्लाह जी इताअत कयो ऐं रसूल जी इताअत कयो, पोइ जेकॾहिं तव्हां मुंहुं फेरियो त रसूल जे ज़िमे इहा ई तबलीग आहे जंहिंजी ज़िमेदारी जो बार इन ते रखियो वियो आहे ऐं तव्हां ते उहा ई इताअत लाज़िम आहे जंहिंजो बार अव्हां ते रखियो वियो आहे। ऐं जेकॾहिं तव्हां रसूल जी फर्माबरदारी कंदो त हिदायत माणींदो ऐं रसूल जे ज़िमे फ़क़ति साफ़ साफ़ पहचाइण लाज़िम आहे। وعد الله الذين آمنوا منكم وعملوا الصالحات ليستخلفنهم في الأرض كما استخلف الذين من قبلهم وليمكنن لهم دينهم الذي ارتضى لهم وليبدلنهم من بعد خوفهم أمنا يعبدونني لا يشركون بي شيئا ومن كفر بعد ذلك فأولئك هم الفاسقون। अल्लाह तव्हां मंझां ईमान वारनि ऐं चङा अमल करण वारनि सां वाइदो फरमायो आहे त ज़रूर इन्हनि खे ज़मीन में खिलाफ़त ॾींदो जीअं इन्हनि खां पहिरियनि खे खिलाफ़त ॾिनी आहे ऐं ज़रूर हिननि जे लाइ हिननि जे इन दीन खे पुख़्तो कंदो जेको इन्हनि जे लाइ पसंदि फरमायो आहे ऐं ज़रूर इन्हनि जे ख़ौफ़ खां बाद इन्हनि जी हालत खे अमन सां बदिलाए छॾींदो। इहे मुंहिंजी इबादत कंदा, मूं सां गॾु कंहिंखे शरीक न बणाईंदा ऐं जेको इन खां पोइ नाशुक्री करे त उहे ई माण्हू नाफ़रमान आहिनि। وأقيموا الصلاة وآتوا الزكاة وأطيعوا الرسول لعلكم ترحمون। ऐं नमाज़ क़ाइमु रखो ऐं ज़कात अदा करियो ऐं रसूल जी फर्माबरदारी कंदा रहो हिन उम्मीद ते त तव्हां ते रहम कयो वञे। لا تحسبن الذين كفروا معجزين في الأرض ومأواهم النار ولبئس المصير। हरगिज़ काफ़िरनि खे इहो गुमान न कयो त इहे असांखे ज़मीन में आजिज़ करण वारा आहिनि ऐं इन्हनि जो ठिकाणो बाहि आहे ऐं बेशक इहा कहिड़ी न बुरी मोटण जी जाइ आहे। يا أيها الذين آمنوا ليستأذنكم الذين ملكت أيمانكم والذين لم يبلغوا الحلم منكم 3 مرات من قبل صلاة الفجر وحين تضعون ثيابكم من الظهيرة ومن بعد صلاة العشاء 3 عورات لكم ليس عليكم ولا عليهم جناح بعدهن طوافون عليكم بعضكم على بعض كذلك يبين الله لكم الآيات والله عليم حكيم। ऐं ईमान वारो तव्हांजा ग़ुलाम ऐं तव्हां मंझां जेकी बालिग़ उमिरि ताईं न आहिनि पहुता उन्हनि खे घुर्जे त 3 वक़्तनि में फजर जी नमाज़ खां पहिरियां ऐं बेपहरी जे वक़्तु जॾहिं तव्हां पंहिंजा कपिड़ा लाहे रखंदा आहियो ऐं इशा जी नमाज़ खां पोइ घर में दाख़िल थियण खां पहिरियां तव्हां खां इजाज़त घुरनि। इहे 3 वक़्त तव्हांजे शर्म जा आहिनि। इन्हनि 3 वक़्तनि खां पोइ तव्हां ते ऐं इन्हनि ते को गुनाह नाहे।
इहे तव्हां ॾांहुं हिक ॿिए वटि बार बार अचण वारा आहिनि। अल्लाह तव्हां जे लाइ अहिड़े तरह आयतूं बयानु करे थो ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। وإذا بلغ الأطفال منكم الحلم فليستأذنوا كما استأذن الذين من قبلهم كذلك يبين الله لكم آياته والله عليم حكيم। ऐं जॾहिं तव्हां मंझां छोकिरा जवानी जी उमिरि खे पहुची वञनि त इहे बि घर में दाख़िल थियण खां पहिरियां इन ई तरह इजाज़त घुरनि जीअं इन्हनि खां पहिरियां बालिग़ थियण वारनि इजाज़त घुरी। अल्लाह तव्हां जे लाइ पंहिंजूं आयतूं ईअं ई बयानु फ़रमाए थो ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। والقواعد من النساء اللاتي لا يرجون نكاحا فليس عليهن جناح أن يضعن ثيابهن غير متبرجات بزينة وأن يستعففن خير لهن والله سميع عليم। ऐं घर में वेहण वारियूं उहे पोड़ियूं औरतूं जिन खे निकाह जी का ख़्वाहिश न आहे, इन्हनि ते को गुनाह न आहे जो पंहिंजा इज़ाफ़ी मथियां कपिड़ा लाहे रखनि जॾहिं ते सींगार खे ज़ाहिर न करे रहियूं हुजनि ऐं हिननि जो इन खां बि बचणु इन्हनि जे लाइ सभ खां बहितर आहे ऐं अल्लाह ॿुधंदड़ ॼाणींदड़ आहे। ليس على الأعمى حرج ولا على الأعرج حرج ولا على المريض حرج ولا على أنفسكم أن تأكلوا من بيوتكم أو بيوت آبائكم أو بيوت أمهاتكم أو بيوت إخوانكم أو بيوت أخواتكم أو بيوت أعمامكم أو بيوت عماتكم أو بيوت أخوالكم أو بيوت خالاتكم أو ما ملكتم مفاتحه أو صديقكم ليس عليكم جناح أن تأكلوا جميعا أو أشتاتا فإذا دخلتم بيوتا فسلموا على أنفسكم تحية من عند الله مباركة طيبة كذلك يبين الله لكم الآيات لعلكم تعقلون। अंधे ऐं मंडे ऐं बीमार ते का पाबंदी न आहे ऐं तव्हां ते बि का पाबंदी न आहे जो तव्हां खाओ पंहिंजी औलाद जे घरनि मां या पंहिंजे पीअरुनि जे घरनि या पंहिंजे माउरुनि जे घरनि मां या पंहिंजे भाइरनि जे घरनि या पंहिंजे भेनरुनि जे घरनि मां या पंहिंजे चाचनि जे घरनि मां या पंहिंजे फुफियुनि जे घर मां या पंहिंजे मामनि जे घर मां या पंहिंजे मासियुनि जे घर मां या उन घर मां जंहिंजूं कुंजियूं तव्हांजे कब्ज़े में आहिनि या पंहिंजे दोस्तनि जे घरनि मां तव्हां ते का पाबंदी न आहे जो तव्हां गॾिजी खाओ या जुदा जुदा। पोइ जॾहिं घरनि में दाख़िल थियो त पंहिंजनि माण्हुनि खे सलाम कयो। इहा मुलाक़ात वक़्त जी चङी दुआ आहे। अल्लाह वटां मुबारक पाकीज़ा कलमो आहे। अल्लाह ईअं ई पंहिंजूं आयतूं तव्हांजे लाइ बयानु कंदो आहे त जीअं तव्हां सम्झो। إنما المؤمنون الذين آمنوا بالله ورسوله وإذا كانوا معه على أمر جامع
وإذا كانوا معه على أمر جامع لم يذهبوا حتى يستأذنوه إن الذين يستأذنونك أولئك الذين يؤمنون بالله ورسوله فإذا استأذنوك لبعض شأنهم فأذن لمن شئت منهم واستغفر لهم الله إن الله غفور رحيم. ईमान वारा त उहे ई आहिनि जिन अल्लाह ऐं उन जे रसूल ते ईमान आंदो ऐं जॾहिं कंहिं अहिड़े कम ते रसूल सां गॾु हुजनि जेको इन्हनि खे रसूलुल्लाह जी बारगाह में जमा करण वारो हुजे पोइ उन वक़्त ताईं न वञनि जेसि ताईं उन खां इजाज़त न वठनि. बेशक जेकी अव्हां खां इजाज़त घुरनि था उहे ई आहिनि जेकी अल्लाह ऐं उन जे रसूल ते ईमान रखनि था. पोइ ए हबीब जॾहिं इहे पंहिंजे कंहिं कम जे लाइ अव्हां खां वञण जी इजाज़त घुरनि त इन्हनि मां जंहिंखे अव्हां चाहियो इजाज़त ॾेई छॾियो ऐं इन्हनि जे लाइ अल्लाह खां माफ़ी घुरो. बेशक अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे. لا تجعلوا دعاء الرسول بينكم كدعاء بعضكم بعضا قد يعلم الله الذين يتسللون منكم لواذا فليحذر الذين يخالفون عن أمره أن تصيبهم فتنة أو يصيبهم عذاب أليم. ऐं इंसानो रसूल जे सॾण खे पाण में ईअं न बणायो जीअं तव्हां मां हिकिड़ो ॿिए खे सॾींदो आहे. बेशक अल्लाह इन्हनि माण्हुनि खे ॼाणे थो जेकी तव्हां मंझां कंहिं शइ जी ओट वठी खिसकी निकिरी वेंदा आहिनि. सो रसूल जे हुकुम जी मुखालफ़त करण वारा हिन ॻाल्हि खां डिॼनि त इन्हनि खे का मुसीबत पहुचे या इन्हनि खे दर्दनाक अज़ाब पहुचे. ألا إن لله ما في السماوات والأرض قد يعلم ما أنتم عليه ويوم يرجعون إليه فينبئهم بما عملوا والله بكل شيء عليم. ॿुधो बेशक अल्लाह जो ई आहे जेको कुझु आसमाननि ऐं ज़मीन में आहे. बेशक उहो ॼाणे थो जंहिं हाल में तव्हां आहियो ऐं उन ॾींहं खे ॼाणे थो जंहिं में माण्हू उन जी तरफ़ मोटाया वेंदा. पोइ उहो इन्हनि खे ॿुधाईंदो जेको कुझु इन्हनि कयो ऐं अल्लाह हर शइ खे ॼाणींदड़ आहे.